और बात कड़े तै है कि एक लड़की जैसे ही कॉलेज में जावै है, बस में बैठे है, जैसे ही बस में चढ़े है, बस के में उसने एक धोती आला ताऊ फेट जा है, फेट जा ना समझो नी, मिल जा है। तो ताऊ बिल्कुल टल्ली हो रहा था, देख के उस छोरी ने, मेरे बरगी थी बिल्कुल, उसने देख के क्यूकर उसके विचार प्रकट हो गए, क्यूकर के करण लगे उस छोरी गैल। सुनो। और कहण लगी वा छोरी, हेलो। हो देख्या देख्या है, हो देख्या देख्या है बस में मन्ने एक लोंगाड़ा। और क्यूकर? हो धोती आला ताऊ बेबे। जैसे ही कॉलेज में जाके अपनी सहेलियां ने क्यूकर के बताण लगी, हो धोती आला ताऊ बेबे कर ग्या कबाड़ा। ओ धोती आला ताऊ बेबे कर ग्या कबाड़ा। न्यू बोली, बस के अंदर इतना कबाड़ा कर दिया बुड्ढा ने, बहुत घणा। और के कहण लगी, हो देख्या देख्या है, देख्या देख्या है, देख्या देख्या है, बस में मन्ने एक लोंगाड़ा, हो एक लोंगाड़ा, धोती आला ताऊ बेबे। बताण लागी कि बेबे, बिल्कुल पीछे बैठा था ताऊ, जब उसने न्यू मेरा पाटा के छोरी चढ़ ली, जमा सरक सरक के मेरा बिल्कुल धोरै आ गया और बिल्कुल पास आके के करण लाग्या, उसकी पहली हरकत सुनियो। क्या बात है? हो सरक सरक के पाछे ते वो, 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 मेरे धोरै आ गया, अपना काट बेबे मेरा पाछा घसावण लग गया। अपना काट बेबे मेरा पाछा घसावण लग गया। ओ, अपना काट बेबे मेरा लाग्या, लाग्या है, लाग्या, लाग्या है, लाग्या, लाग्या है, मन्ने वो कि बेबे, किमे थोड़ा ही बदमाश लाग्या हो। लाग्या, लाग्या है, लाग्या, लाग्या है, लाग्या, लाग्या है, बेबे। हो बदमाश माड़ा। अपनी सहेलियां तै कि भाड़ा भी, वो ताऊ नू बोले कि भाड़ा भी मैं दे दूंगा। इतना फिदा हो गया, इतना गंदा ताऊ था। ओ सुन ल्यो, सुन ल्यो हे, सुन ल्यो, सुन ल्यो हे, सुन ल्यो, सुन ल्यो हे, वो देवण लाग्या मेरा भाड़ा, ओ मेरा भाड़ा। ओ धोती आला ताऊ बेबे, हाँ, किसे ढूंढता है पागल सवेरे। किसे ढूंढता है पागल सवेरे, मैं तो सामने खड़ी हूँ तेरे, सामने खड़ी हूँ तेरे। और तीसरी बात बताण लगी कि बेबे, अगर मैं खुद किमे करूं उस ताऊ गैल, उसने किमे कह भी दूं, इतनी बस में भीड़ थी कि ताऊ ने किमे कह नहीं पाई और उसका तो धक्का भी नहीं मार पाई मैं। इतना मौका ठा गया ताऊ फायदे का, इतना फायदे का मौका ठा गया, उसने भी बेरा पाट गया कि किमे कह तो सका कोनी क्योंकि भीड़ ज्यादा थी। और तीसरी बात मैं के कहने लगी, क्या बात है? बोली, भीड़ भड़ाका सुन लो हे, भीड़ भड़ाका सुन लो हे। बहुत खड़ा था ज्यादा, चाल्या कोन्या जोर मेरा, था वो देखा पाला। ओ चाल्या कोन्या जोर मेरा, वो क्या बाता बाता। बोली, ए भीड़ भड़ाका सुन लो हे, भीड़ भड़ाका सुन लो हे। बहुत खड़ा था ज्यादा, चाल्या कोन्या जोर मेरा, था वो देखा पाला। और बताण लगी कि मैं जब तक जीऊंगी सब किमे याद राखूं या ना राखूं, लेकिन उस धोती आला ताऊ ने तो जब तक जीऊंगी तब तक याद राखूंगी। हरदम याद रहेगा, हरदम याद रहेगा, हरदम याद रहेगा, था खड़ा छोरियां, ओ छोरियां। और आएगा आखिरी में कवि ने बड़े सुंदर शब्दों के साथ लिखा, और पूजा बोस ने कैसे लिख दिया, क्या बताया? काम ने ले धोरे, काम ने ले धोरे, सतीश की गाड़ी फेटी, रुकवा पूजा बोस उसके धोरे जाके बैठी। रुकवा पूजा बोस उसके धोरे जाके बैठी। ओ काम ने ले धोरे, काम ने ले धोरे, सतीश की गाड़ी फेटी, रुकवा पूजा बोस उसके धोरे जाके बैठी। रुकवा पूजा बोस उसके धोरे जाके बैठी। बचगी है, कहण लगी कि बेबे, मेरी तो जान ही बचगी, नहीं तो बस का अंदर ही अखाड़ा हो जाता। बचगी, बचगी है।